इन खां पोइ भगवान राजा इंद्र वटि विया। राजा इंद्र को कल्प वृक्ष वठण जे लाइ, कार्तिक में तव्हां कथा ॿुधंदा ई आहियो गुल वारी, पोइ वरी युद्ध करे वापसि राजा इंद्र कल्प वृक्ष ॾिनो। भगवान अची सत्यभामा जे चवण ते उनजे प्रसन्नता जे लाइ उनजे दरवाजे में अची ठका लॻायो। लेकिन इहो कल्प वृक्ष ईअं लॻायो भगवान कि द्वार ते लॻल हो सत्यभामा जे, ऐं बगल में महल हो रुक्मणी माता जो। सभु गुल पिया किरनि रुक्मणी माता वटि। चओ हरे राम। हिकिड़ी पत्नी हूंदी आहे वामा, ॿी हूंदी आहे दक्षिणा। वाम मार्गी वामा और दक्षिणा। वामा उहा हूंदी आहे जेकी वैदिक सनातन धर्म के अनुसार पति के सामूं हथ जोड़े बीहंदी आहे। पति घटि वधि ॻाल्हाए, कुछ भी ॻाल्हाए, कुछ भी करे, वो पंहिंजो धर्म निभाईंदी आहे। और दक्षिणा उहा हूंदी आहे जंहिंजे सामूं पति हथ जोड़े बीहंदो आहे। रुक्मणी माता वामा धर्म पत्नी हमेशा कुछ भी चवन, कुछ भी रोकन टोकन, हथ जोड़े बीहंदी आहे। और सत्यभामा माता वो टेढ़े से टेढ़ी मिली आहे, उते श्री कृष्ण हथ जोड़े बीहंदा आहे। नाराज थी वई, हे छा आहे, वण त तव्हां मूं वटि लॻायो आहे। हा पोइ सब गुल तो ओड़े था किरनि। भगवान चयो, वरी गड़बड़ थी वई कि ख़बर अथई छो था किरनि ओड़े गुल, छो लगायो आहे? मां ही लगायो आहे टेढ़ो, छो छाजे करे? सब गुल किरंदा रुक्मणी जे दरवाजे ते। हा, रुक्मणी उथंदी, मामूली गुल त आहिनि कोन, बुहारी उहा पाईंदी, झाड़ू लॻाईंदी, इकट्ठा कंदी, पोइ गुल धोई करे साफ़ कंदी, वरी उहे इकट्ठा करे माला ठाहींदी। पोइ चई माला मूंखे पाईंदी। मां चवंदोमांसि न, मूंखे न, उहा माला खणी मां तुंहिंजे गले में पाईंदुमि। सत्यभामा गदगद थी, हिकिड़ी वेनती कयांव। कहिड़ी? ये थोड़ो अञा होॾे कयो। श्री कृष्ण गोविंद। हरे मुरारी हे लाल।